जी, चिट्टी देखो दी, सुबह ले उठ के का खाथे बेटी? क्रीम वाली बिस्किट। एक दूसरा पैकेट एखर। दू पैकेट खा डरिस, ओ दे। एखर चलत हे एडिटिंग। देखा तोर मेहंदी ला। देख ले, तोर कतका मया करथों, तेन दिखत होही। हाँ, मया मेहंदी झलकती त तो हो जातिस। गोड़ चपका गया ओखर। एक तो संतोषी, छह ठी बिस्किट में तीन ठन खा लिस अउ छह ठा अउ खा रहे। कितना बिस्किट खा बेटा? पानी लाऊं? भाई बेचारा बर, चिट्टू भूखमर्रा बर पानी ला देथों मैं। खैर, पानी गरम हे, कल के पानी उबले, ओला मैं गरम कर देहूँ हल्का से गुनगुना। ला बेटा पानी। चल पूरा कर मुँह देखना। ये तो दे बेचारा पूरा चाप रहेगा माथा ला। हम नाक ले छलवा रहे। ए चिट्टू, चिट्टू कामा लगिस बेटा नाक हा? हाँ, कहाँ लगा? हाँ, दुग्गा घर में लगिस। हाँ बेटा, हाँ। हाँ, कार्टून देखते देखते, अब कार्टून नहीं दिखाया है चिट्टू? कैसे गिर गई चिट्टू? देख लो भाई। उठे के बाद बाहर निकल के देखत हूँ तो देखा फिर से रायता फैले हुए हे। तो अब एक दू ठो जन पुराना कमरा बच गे रहिस हे, तो ओती ला तो मतलब बाहर बाहर ला पोताई करे गे हे, साफ सफाई करे गे हे। तो अंदर ला आज तिहारेच के दिन बाबू ह साफ करत हे, समेटत हे सब सामान ला। तो चिंटू अउ दुर्गा इमन खेलत हे बाहिर म। चिंटू थोड़ा देर के बाद निकालथन हमन, सुबह सुबह ठंडा ठंडा रहिथे ना, थोड़ा सा धूप आ लेथे, ओकर बाद निकलथे। जीतू भी ह बाहिर म हवय, तो मैं उही ल देखे ल निकले रहेंव कि चिंटू ह का करत, काकर साथ हे कहिके। हाँ, ले भाई। भिंडी डालबे? भिंडी? हाँ, भिंडी, कोहड़ा, सब एक ओ, जिमी कांदा, ए ह भिंडी। अहू ल डालबे? हाँ। ए मुरई ए, ए भांटा ए, ए कोहड़ा ए। गाय ला खवाथे ना आज के दिन, लक्ष्मी पूजा के दिन। ओहू तो लक्ष्मी छे। ठीक है, लेकिन मैं ऐसे खा के बोले। चल ठीक है, देख मजा है। वो दे ताऊ कांदा बचे, वो मसाला मा भी बनी, मसाला नहीं तो टमाटर पर। वो भी खा खाएंगे। दही वाला। घर जाबो तो उहू मिली, उहू बनाए, उहू खवाए बर। तो आज बड़े दिवाली हे संगवारी हो, लक्ष्मी पूजा। तो हमन गाय ला भी लक्ष्मी मानथन, तो गाय ला खवाए बर आज हमन बनात हन खट्टा सब्जी। खट्टा सब्जी म पांच किसम के साग हे, अउ नवा चावल, अभी धान के बाली दिखाए हो ना, तो नवा भी खाबो, तेखर सेती धान के बाली भी लेके आए हुए हे। तो सब्जी म का का हे, चला मैं आप मन ला फिर से बता देथंव। जिमी कांदा हे, भिंडी हे, कोहड़ा हे, भांटा हे अउ मुरई। तो पांच किसम के साग हो गए। तो एला खट्टा म हमन बनाबो। तो मैं जिमी कांदा ला भी ना तल के निकाल लिए हंव। तो एक गाय ला खिलाए के जेन प्रक्रिया हे, वो तो पुरखा पहर ले ही चले आत हे। तो पहिली अउ का करे के जेन कोठा रहे ना, ओमा कुकरी कुकरा दे। तो हमर घर म भी अइसने हे, हमर पुरखा समय से चले आत रहिस हे, त बबा भी ह देवय। तो अम्मा ह ओही समय नया नया आए रहिस हे ना अपन ससुराल, तो अब जेखर मइके म जेखर कति जइसना चलथे, तइसने अपन अपन ला सब बताथे। त अम्मा के मइके म ओइसना नइ चलत रहिस हे, त ओहू सोचिस के अब भगवान वाले भी तिहार हे, ह भगवान ला माने जाथे, त भगवान के जेन तिहार रहिथे, ओमा तो कम से कम नइ खाना चाहिए, अइसे ओला लगिस। तो मना करिस ना के तिहार के दिन कम से कम मत खाए करा कहिके। तब ले जेन कोठा के नाम से चीज का कुकरा दे जात रहिस हे, ओला अभी बंद कर दिए रहिस हे। तो अब नहीं तो पहिली दे जात रहिस हे, पुरखा समय से जइसना चले आत रहिस तइसना ओहू मन करत रहिस हे। तो काखर काखर कती चलथे इसने कोठा म देथे, ऐसे कहिके बोलथे, तेला मोला बताहा ना, काखर काखर कती बर अभी तक चलथे तेला। तो आज तिहार ए, तो हमन ह ना घर जाबो। तो जैसे कि आप मन पिछला वीडियो में देखे हा कि जीतू ह रात के अइसे, तो रात के ही तो नहीं जा सकत रहेन, तो सुबह जाबो हमन। तो एकदम सुबह सुबह ले भी नहीं जा सकत रहेन ठंडा में। गाड़ी में रहिबे, बाइक में, तो ठंडा तो लगबेच करही, और लइका भी है साथ में। तो आखिर उहों जाके नहाबो खाबो, तेखर ले हमन सोचेन कि इहें ले नहा खा के फिर जाबो आराम से। तब तक थोड़ा सा धूप भी निकल जाए रही। तो खाना ल बना लेथन, ओकर बाद फिर तैयार होबो। पैकिंग तो हो चुके हे हमर मन के, बस खाना बस बचे हे। तो मैं ह बनाए लगत हौं, जल्दी हो जही। और नानू भी कुछ करत हे, तो तब तक मैं ह बना लेथौं खाना। तो पहली सब साग ला भूंज लिए हन, ओखर बाद फिर हमन डाल दिए हन टमाटर सब्जी म। ओखर बाद फिर मैं जात हूँ लहसुन पीसे। तो ये जेन सिलौटी म आप मन ला रंग दिखत हे, ओ रंग ह गलती से कोकरो मेर गिर गे रहिसे शायद, घर ला पोतत रहिस त। मैं तो नहीं रहे हूँ, मैं बिलासपुर म रहे हूँ। तो ओला मैं ह धो लिए हूँ सिलौटी ला, अउ ये रंग ह जेन हे ना, वो ह निकलत नहीं हे, अब वो ओही म रंग चुके हे। तो मैं ह पीस लिए हूँ, ओखर बाद फिर ले आए सब्जी में डाले बर। तो कोई सब्जी ऐसे हमर जेन भी सब्जी बनाथन ना, सब एक ही टाइप के बनथे, सब सब्जी एक ही टाइप के बनथे अउ ओतके कन सामान भी लगथे। लेकिन कभी-कभी के सब्जी ना कुछ ज़्यादा ही स्पेशल लगे लगथे, ओतके कन सामान म कुछ ज़्यादा ही मिठाथे। अउ ऐसे कोई बात नहीं है कि अउ कुछ एक्स्ट्रा चीज़ डालत हन त अउ ज़्यादा मिठाही, ऐसे वाला बात नहीं है। कभी-कभी ओतके कन सामान डाल के बनाबे तब भी से बिगड़ जाथे, अउ कभी-कभी ओतके कन सामान डाल के बनाबे तेन सब्जी ह अपन मन के मिठाए लगथे। तो कभी-कभी होथे ऐसे। तो सब ल मिला लेबो, मसाला वसाला डालत हन तेन मन ला, अउ मिलाए के बाद म तोप तोप के भूंजबो, अउ भूंजे के बाद फिर पानी वानी जेन भी डालना हे ओला डालबो। तब तक हमन धनिया काट के रख लेथन। अभी हमर साग ह भुंजातेच हे, है ना, तो हमन अभी कुछ नहीं डाले हन ओमा पानी वगैरह। थोड़ा थोड़ा पानी छींचे ल पड़त हे त छींचत हन, अउ ओकर बाद फिर भूंजत हन। तो हमन धनिया पत्ती काट के रख लेथन। मैं ह ना कभी-कभी धनिया ला मतलब सब्जी उतारे के बाद डाल देथौं, तो कभी-कभी भूंजत रहिथौं तभे डाल देथौं। कई बार मोला भूंजे वाले धनिया अच्छा लगथे, मतलब सब्जी के साथ भुंजाए रहिथे तेन ह, अउ कभी-कभी उतारे के समय भी डाल देथौं। तो आप मन ला कौन सा टाइप के अच्छा लगथे, या फिर आप मन कैसे डालथा? पहली ले भूंजे के समय आप मन धनिया ला डालथा के सब्जी ला उतारे के समय, मोला बताहा। मैं दोनों टाइप से ही डाल देथौं धनिया ला, कभी पहली तो कभी बाद में। तो चलो दिखात हूँ मैं आप मन ला अपन सब्जी। देखो भुंजा गे हे अच्छा से, तो थोड़ा थोड़ा बस पानी छींचत जाहूँ ताकि चिपके मत और अच्छा से भुंजा भी जे। तो अब एमा मैं ह जिमी कांदा ल जेन भूंज के रखे रहे ना, ओला डाल दूहूँ। पहली से मतलब तल के निकाल लिए रहे हूँ, तो एला मैं डाल देथौं। अब सब कुछ तो डल चुके हे एमा, तो थोड़ा से भुंजा भी जाए ह मसाला के साथ में, थोड़ा से अउ पक जाए। ओखर बाद फिर धनिया पत्ती ल डाल दूहूँ। सब धनिया पत्ती ल डाल देबो। तो नवा खवाई जेन हमर परंपरा हे, तेला आप मन ला दिखाहूँ, कैसे नया खाथे हमर कती। अउ वैसे हमर पूरा छत्तीसगढ़ में ही खात होही ना, छत्तीसगढ़ के बाहर के मोला नहीं पता कि नवा खाथे कि नहीं। तो मैं आप मन ला अपन परंपरा दिखाहूँ, जेन हमर पुरखा पहर से चले आथे, त कौन से टाइप के नवा खाथन, तेला मैं बताहूँ। तो हमर ससुराल म बनथे ना नवा, तेन म ए सब्जी बनथे ना, ओहू म चावल ला डाल देथे। अउ जेन भी चीज ओ दिन बनथे, तेन चीज म चावल ला डालथे। तो इहाँ अइसना नहीं हे, बस एही म मतलब खाना बस म डलही, अउ बाकी भगवान के पूजा म तो जेन लगथे तेन लगथे, बाकी सब्जी म हमन नहीं डालन, लेकिन मोर ससुराल म डलथे। तो आज हमन तिहार के दिन इहाँ नवा खाथन, तिहारेच के दिन, अउ हमर ससुराल म आज नहीं खाए। उहाँ जेन दिन गोवर्धन पूजा रहिथे ना, तेन दिन खाथे, अउ गाय ल भी ओही दिन खिलाथे। अउ हमर एती बर लक्ष्मी पूजा के दिन ही खिलाथे। त आप मन कती गाय ल कब खवाथा, कमेंट करके जरूर बताहा। तो सब्जी में पानी डाल दिए रहे ना, तो ओमा उबाल आ चुके हे। ओखर बाद फिर मैं ओमा डाल दूहूँ दही ला। तो एक उबाल आए के बाद में ही डालथौं, या फिर जैसे कि कोई सब्जी रहिथे ना, जेन ह जल्दी नहीं पके, टाइम लेथे, जैसे कि कोचई, वो थोड़ा सा टाइम लेथे चुरे बर, त ओला चुरेन देथन अच्छा से, ओकर बाद फिर दही ल डालथन। लेकिन ये सब्जी मन ज़्यादा चुरई नहीं लय, त एला एक डबका डबके के बाद म हमन खट्टा ल डाल देबो। खट्टा ह ना का हे, ज़्यादा पके नहीं दे, ठोरिया देथे। तो कोचई ल चुरना ज़्यादा जरूरी रहिथे, त ओमा थोड़ा बाद म डालथन। अउ ये सब्जी मन तो खुद भूंजते भूंजत पिघल जाथे, तेकर सेती एमा जल्दी डाल देथन हमन खट्टा ला। तो खट्टा ला भी डाल दिए हूँ। अब एमा उबाल आयन देहूँ, चुरेन देहूँ अच्छा से। फिर जेतका पान हमन ला रसा रखना हे, ओतका पान रसा रख लेबो, ओकर बाद फिर उतारबो। धनिया दिखत हे एकदम हरा हरा, कतका सुंदर दिखत धनिया ह, अउ मस्त खुशबू भी रहिस हे, देसी धनिया ए, तो बहुत खुशबू आत रहिस हे मस्त। देखो उबाल आवत हे, तो एमा दही डाले के बाद ना मैं तुरंत एला तोपे नहीं रहे हूँ, थोड़ा से उबाल आयन दे हूँ, अउ उबाल आ लिही ओकर बाद ही तोपहूँ मैं ह। तो अभी थोड़ा से अच्छा से उबलेन देत हूँ, आगी ला भी जोरत जात हूँ। आगी एमा कम ज़्यादा, कम ज़्यादा करत रहे ल पड़थे, चूल्हा म बनाबे त, गैस नो हे, जेन अपन हिसाब से जलही। चूल्हा म अपनेच मन से जलथे चूल्हा ह। कभी कभी जब जलाबे त जले नहीं आगी ह, अउ जब कम करे के कोशिश करबे त अउ बरथे, तइसना होथे। तो सब्जी हमर हो चुके हे, त एला मैं ह खो के देख लिए हूँ, अउ अब तोप के रख दूँ। ओखर बाद फिर मैं खाना बनात हूँ। त खाना बनात बनात मैं ह जेन धान के बाली ला के रखे ना, ओ बाली में से मैं ह सात ठो धान गिन के निकाल लिए। ओखर बाद फिर ओला मैं ह धान के छिलका ला निकाल के ओमा से चावल निकालहूँ। ए दे, दिखत ना? तो चावल ला इसने निकाल के रख लेबो हमन। सात ठो के जरूरत हे हमन ला। तो जेन भी खाना बनाबो ना, ओही म मिला देबो चावल ला। तो अइसने होथे नवा खवई, नवा जेन धान आथे ना, ओही म के सात ठो छिल के डाल देथन, ओही होथे नवा खवई। मोला पहिली ना पता नहीं रहय, छोटे रहंव त अइसे लगय के पूरा नया चावल ही बनही, त अइसे नहीं होवय। जेन भी खाना बनथे, जेन भी चावल के, ओमा मिला देथे। तो हमू मन मिला लेबो इसने सात ठो। देखा, गिन लेथव मैं ह, सात ठो चावल। तो एही ला मैं मिला दूँ, जेन भात बनात हव तेन म। तो पैना मैं भर चुके हव, ओही पैना म डाल देथव ये चावल ला। तो आज के वीडियो बस इहें तक हे। अब आप मन से फिर मुलाकात होही दीपावली व्लॉग के साथ म। तब तक हमला देवा विदा आप मन। जय जोहार, जय छत्तीसगढ़।